ओसु स्टूडेंट जो मैंने इलेक्टिव पेपर पॉलिटिकल साइंस रखते तो से वीडियो तो पूर्व असाइनमेंट एग्जामिनेशन दुईटी कि तीनो वीडियो अपलोड करा तो आउ जो बड़का यूनिट गुरा रही यूनिट 3 रो दीटा पार्ट और यूनिट 4 रो दीटा पार्ट ताको अपलोड करा टर्म एंड एग्जामिनेशन तो समस्त वीडियोटी को संपूर्ण देखंतु एवं पॉलिटिकल इलेक्टिव जहाँ अच्छी सेयार करूँ तो निहाती भाव में असाइनमेंट एग्जामिनेशन देइछंती तो जानी निहाती भाव में जो वीडियो गुराक आपण अपलोड करी तो प्रत्येक पेपर एसीसी हो ब्लॉक 3 हो ब्लॉक 4 हो सबू पेपर रु निहाती भाव में मो वीडियो 30 रु 35 क्वेश्चन आसी तो वीडियोटी को संपूर्ण देखो सबू किंतु आपण मैंने असाइनमेंट एग्जामिनेशन निहाती भाव में हार्ड क्वेश्चन पाइबे किसी पेपर आ किसी पेपर सहज एसीसी तो सहज थिला जहाँ भी हो किंतु आपण मानू एग्जाम प्रिपेयर होगा पड़ो असाइनमेंट एत हार्ड पड़ी माने निहाती भाव में टर्म एंड एग्जामिनेशन रे बहु भितर आसो क्वेश्चन तेबे जीपीएस 2 रो शॉर्ट क्वेश्चन देखा आज प्रथम क्वेश्चन स्वाधीन भारत में प्रथम स्वायत्त शासन व्यवस्था डैश मसीह कार्यकारी होता आंसर एवं 1959 मसीह स्वाधीन भारत में प्रथम स्वायत्त शासन व्यवस्था आरंभ होता कार्यकारी होता 2 नंबर स्वायत्त शासन व्यवस्था संस्कार आने केंद्र सरकार डैश कमिटी गठन करथिले एटा हबो बलवंत राय मेहटा कमिटी स्वायत्त शासन व्यवस्था संस्कार आने केंद्र सरकार बलवंत राय मेहटा कमिटी गठन करथिले 3 नंबर बलवंत राय मेहटा कमिटी डैश मसीह गठित होता आंसर एवं 1957 मसीह बलवंत राय मेहटा कमिटी गठन करा जायथिला तो ये पॉलिटिकल इलेक्टिव जो क्वेश्चन आप डिस्कसन करा नोट करंतु टर्म एंड एग्जामिनेशन प्रिपेयर होंतु 4 नंबर देखंतु बलवंत राय मेहटा कमिटी डैश व्यवस्थार प्रचलन पर सुपारिश करथिला आंसर एवं त्रिस्तरीय पंचायती राज बलवंत राय मेहटा कमिटी प्रचलन पर सुपारिश करा जायथिला पंचायती राज व्यवस्था शीर्ष स्तर हेउची डैश आंसर एवं पंचायती राज व्यवस्थार शीर्ष स्तर हेउची जिला परिषद 6 नंबर देखंतु डैश हेउची पंचायती राज व्यवस्थार मम स्तर सॉरी निम्न स्तर एटा हबो डैश हेउची पंचायत राज व्यवस्थार निम्न स्तर आंसर एवं पंचायत समिति 7 नंबर पंचायत राज व्यवस्थार सर्वनिम्न स्तर ग्राम पंचायत सर्वनिम्न एटा निम्न स्तर सर्वनिम्न स्तर हम ग्राम पंचायत निम्न स्तर हम पंचायत समिति सर्वनिम्न स्तर हम ग्राम पंचायत देन भारत में डैश मसीह सर्वप्रथम पंचायत राज व्यवस्था कार्यकारी करा जायथिला आंसर एवं 1968 मसीहा अक्टोबर मासरे कार्यकारी करा जायथिला देन देखिबा ओडिशा रे डैश मसीह पंचायत राज व्यवस्था कार्यकारी है आंसर एवं 1961 मसीहा जनवरी 2 तारिख में ओडिशा रे पंचायत राज व्यवस्था कार्यकारी होता 10 नंबर डैश संविधान संशोधन रे पंचायत राज अनुष्ठान गुड़ी को संविधान मर्यादा और क्षमता प्रदान करागला आंसर एवं 73तम जोटा 1992 मसीह संविधान संशोधन रे पंचायत राज अनुष्ठान गुड़ी को संवैधानिक मर्यादा क्षमता प्रदान करागला 11 नंबर डैश अनुसूची रे पंचायत अनुष्ठान गुड़ी को संविधान मर्यादा क्षमता प्रदान करा जायछि केउ अनुसूची रे आंसर एवं 11 अनुसूची बा 11th शेड्यूल रे डैश भाग में पंचायत अनुष्ठान गुड़िक गठन विषय आलोचना करा जायछि आंसर एवं 9म 11 नंबर आपनकर क्वेश्चन आसथिला एग्जाम रे तापर देखंतु 13 नंबर क्वेश्चन डैश धारा रे पंचायत अनुष्ठान गुड़िक विषय उल्लेख रही आंसर एवं 243 धारा रे पंचायत अनुष्ठान गुड़िक विषय उल्लेख रही 14 नंबर पंचायत अनुष्ठान गुड़ी को डैश कोटी विषय संवैधानिक क्षमता अर्पण कर आंसर एवं पंचायत अनुष्ठान गुड़ी को 29 गोटी विषय संवैधानिक क्षमता अर्पण कर देन देखा पंचायत अनुष्ठान गुड़िक कार्यकाल डैश वर्ष केते वर्ष पंचायत अनुष्ठान गुड़िक कार्यकाल आंसर एवं 5 वर्ष 16 नंबर गोटे वार्डर 18 वर्ष किंबा तर्दोष्ण समस्त पंजीकृत भोटदाता ने डैश गठित आंसर एवं पल्ली सभा गठित गोटे वार्डर 18 किंबा ताठू अधिका पंजीकृत भोटदाता ने कौन गठन कर आंसर एवं पल्ली सभा 17 नंबर गोटे ग्राम पंचायतर 18 वर्ष किंबा ताठू अधिक पंजीकृत भोटदाता ने डैश गठित आंसर एवं ग्राम सभा सेटा पल्ली सभा एटा ग्राम सभा देन देखिए आम 18 नंबर क्वेश्चन डैश ग्राम पंचायतर मुख्य अटंती आंसर एवं सरपंच ग्राम पंचायतर मुख्य अटंती 19 नंबर सरपंच कार्यकाल केते वर्ष
ସରପଞ୍ଚଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକାଳ କେତେ ବର୍ଷ? ଆନ୍ସର ହେବ 5 ବର୍ଷ। 20 ନମ୍ବର ଓଡ଼ିଶାରେ ଡ୍ୟାସ୍ ଗୋଟି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ରହିଛି? ଆନ୍ସର ହେବ ଓଡ଼ିଶାରେ 5263ଟି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ରହିଛି। ଦେନ୍ ଦେଖିବା 21 ନମ୍ବର ଓଡ଼ିଶାରେ ଡ୍ୟାସ୍ ଗୋଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ରହିଛି? ଓଡ଼ିଶାରେ ଡ୍ୟାସ୍ ଗୋଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ରହିଛି? ଆନ୍ସର ହେବ ଓଡ଼ିଶାରେ 30 ଗୋଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ରହିଛି। ତ ଏସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଗୁଡ଼ିକୁ ଆପଣ ନୋଟ୍ କରନ୍ତୁ, ଟର୍ମ ଆଣ୍ଡ ଏକ୍ଜାମିନେସନରେ ପ୍ରିପେୟାର ହୁଅନ୍ତୁ। ନିହାତି ଭାବରେ ଆସାଇନମେଣ୍ଟ ଠାରୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଟପ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆସିବ, ବହୁତ ଭିତରୁ ଆସିବ, ତ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହୁଅନ୍ତୁ ନିହାତି ଭାବରେ ନୋଟ୍ କରିକି। 22 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ ସରପଞ୍ଚ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱିତା କରିବା ପାଇଁ ସର୍ବନିମ୍ନ ବୟସ ଡ୍ୟାସ୍ ହେବା ଦରକାର? ଆନ୍ସର ହେବ 21 ବର୍ଷ ହେବା ଦରକାର ସରପଞ୍ଚ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ କରିବା ପାଇଁ। 23 ନମ୍ବର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ ଅଧ୍ୟକ୍ଷ ଅଟନ୍ତି। 24 ନମ୍ବର ସରପଞ୍ଚଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଅନାସ୍ଥା ପ୍ରସ୍ତାବ ଡ୍ୟାସ୍ ମାନେ ଆଣିଥାନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ୱାର୍ଡ଼ ମେମ୍ବର ମାନେ ଆଣିଥାନ୍ତି। 25 ନମ୍ବର ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ସରପଞ୍ଚ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଅଟନ୍ତି। ଦେନ୍ ଦେଖିବା 26 ନମ୍ବର ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ବାର୍ଷିକ ବିବରଣୀ ଡ୍ୟାସ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥାନ୍ତି? ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ବାର୍ଷିକ ବିବରଣୀ ତାକୁ ପଞ୍ଚାୟତ ସମ୍ପାଦକ ମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥାନ୍ତି। ଦେନ୍ ଦେଖିବା 27 ନମ୍ବର ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ମୁଖ୍ୟ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ମୁଖ୍ୟ ଅଟନ୍ତି ଅଧ୍ୟକ୍ଷ। 28 ନମ୍ବର ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ ଡ୍ୟାସ୍ କୁହାଯାଏ? ଆନ୍ସର ହେବ ସମିତି ସଭ୍ୟ କୁହାଯାଏ। ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ ସମିତି ସଭ୍ୟ କୁହାଯାଏ। 29 ନମ୍ବର ପଞ୍ଚାୟତ ସମିତିରେ ଡ୍ୟାସ୍ ଗୁଡ଼ିକର ଉନ୍ନତି ପାଇଁ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଥାଏ? ଆନ୍ସର ହେବ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ଗୁଡ଼ିକର ଉନ୍ନତି ପାଇଁ ଅର୍ଥ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଥାଏ। 30 ନମ୍ବର ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ଗୋଷ୍ଠୀ ଉନ୍ନୟନ ଅଧିକାରୀ ବା ବିଡ଼ିଓ। ଗୋଷ୍ଠୀ ଉନ୍ନୟନ ଅଧିକାରୀ ବା ବିଡ଼ିଓ ବ୍ଲକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଫିସର। 31 ନମ୍ବର ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର କାର୍ଯ୍ୟକାଳ ଡ୍ୟାସ୍ ବର୍ଷ? ଆନ୍ସର ହେବ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ। ତାପରେ ଦେଖିବା ଆମେ 32 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେବ ତାର ଆନ୍ସର। ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ପ୍ରଶାସନିକ ଅଙ୍ଗ ଡ୍ୟାସ୍ ଅଟେ? ଆନ୍ସର ହେବ ବ୍ଲକ ବା ଗୋଷ୍ଠୀ ଉନ୍ନୟନ କେନ୍ଦ୍ର। ତାପରେ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ କାର୍ଯ୍ୟକାଳ ଡ୍ୟାସ୍ ବର୍ଷ? ଆନ୍ସର ହେବ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ। 34 ନମ୍ବର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ ଚେୟାରମ୍ୟାନ୍ ବା ଅଧ୍ୟକ୍ଷ ଅଟନ୍ତି। 35 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଡ୍ୟାସ୍ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ପରିଷଦର ସଭ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ଅଧ୍ୟକ୍ଷ ନିର୍ବାଚିତ ହୋଇଥାନ୍ତି। 36 ନମ୍ବର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ଜିଲ୍ଲାପାଳ। ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଜିଲ୍ଲାପାଳ ହୋଇଥାନ୍ତି। ତାପରେ ଦେଖିବା 37 ନମ୍ବର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ପାଣ୍ଠି ଡ୍ୟାସ୍ଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ତତ୍ତ୍ୱାବଧାନରେ ବିନିଯୋଗ ହୋଇଥାଏ? ଆନ୍ସର ହେବ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ତତ୍ତ୍ୱାବଧାନରେ ବିନିଯୋଗ ହୋଇଥାଏ। 38 ନମ୍ବର ଡ୍ୟାସ୍ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନରେ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଗୁଡ଼ିକୁ ସାମ୍ବିଧାନିକ ମର୍ଯ୍ୟାଦା ମିଳିଛି? ଆନ୍ସର ହେବ 74ତମ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସାମ୍ବିଧାନିକ ମର୍ଯ୍ୟାଦା ମିଳିଛି। 39 ନମ୍ବର ସମ୍ବିଧାନର ଡ୍ୟାସ୍ ଭାଗରେ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ସଂସ୍ଥା ଗୁଡ଼ିକୁ ମିଳିଥିବା ସାମ୍ବିଧାନିକ କ୍ଷମତା ଗୁଡ଼ିକ ଆଲୋଚିତ ହୋଇଛି? ଏଇଟା ହେବ 9ମ ଭାଗରେ। 40 ନମ୍ବର ସମ୍ବିଧାନର ଡ୍ୟାସ୍ ଅନୁସୂଚୀ? ଏଇଟା ହେବ 12ଶ ସିଡ୍ୟୁଲ୍। ଏଇଟା 40 ନମ୍ବର ପଢ଼ିବେ। 41 ନମ୍ବର ଡ୍ୟାସ୍ ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନର ବ୍ୟବସ୍ଥାର ସର୍ବବୃହତ ଅନୁଷ୍ଠାନ ଅଟେ? ଆନ୍ସର ହେବ ପୌର ନିଗମ ବା ମ୍ୟୁନିସିପାଲ କର୍ପୋରେସନ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି। ଓଡ଼ିଶାରେ ଡ୍ୟାସ୍ଟି ପୌର ନିଗମ ଅଛି? ଆନ୍ସର ହେବ 6ଟି ପୌର ନିଗମ ଅଛି ଓଡ଼ିଶାରେ। 43 ନମ୍ବର ଡ୍ୟାସ୍ ମସିହାରେ ଓଡ଼ିଶାରେ ପୌର ନିଗମ ଗଠିତ ହେଲା? ଆନ୍ସର ହେବ 1994 ମସିହାରେ ଓଡ଼ିଶାରେ ପୌର ନିଗମ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ତାପରେ ପୌର ନିଗମର ମୁଖ୍ୟଙ୍କୁ ଡ୍ୟାସ୍ କୁହାଯାଏ? ଆନ୍ସର ହେବ ପୌର ନିଗମର ମୁଖ୍ୟଙ୍କୁ ମେୟର କୁହାଯାଏ। ମେୟର। 45 ନମ୍ବର ଦେଖନ୍ତୁ ପୌର ନିଗମର ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ ଡ୍ୟାସ୍ କୁହାଯାଏ? ପୌର ନିଗମର ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ ଡ୍ୟାସ୍ କୁହାଯାଏ? ଆନ୍ସର ହେବ କାଉନସିଲର କୁହାଯାଇଥାଏ। ତାପରେ ଦେଖିବା 46 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପୌର ନିଗମର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ପୌର ନିଗମର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟନିର୍ବାହୀ ଡ୍ୟାସ୍ ଅଟନ୍ତି? ଆନ୍ସର ହେବ ମ୍ୟୁନିସିପାଲ କମିଶନର ବା ପୌର ଆୟୁକ୍ତ ବା ମ୍ୟୁନିସିପାଲ କମିଶନର। 47 ନମ୍ବର ପୌର ନିଗମର କାର୍ଯ୍ୟକାଳ ଡ୍ୟାସ୍ ବର୍ଷ? ଆନ୍ସର ହେବ ପୌର ନିଗମର କାର୍ଯ୍ୟକାଳ 5 ବର୍ଷ। 48 ନମ୍ବର ସହରାଞ୍ଚଳ ସ୍ୱାୟତ୍ତ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାର ମାଧ୍ୟମ ଅନୁଷ୍ଠାନ ଡ୍ୟାସ୍ ଅଟେ? ଆନ୍ସର ହେବ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ବା ପୌରପାଳିକା।
49 नंबर ओडिशा वर्तमान डैश गोटी पौरपालिका अच्छी आंसर हे ओडिशा रे समुदाय वर्तमान 344 पौरपालिका अच्छी। तो समस्त कहबी मु कोर पेपर 3 हो कोर पेपर 4 हो इलेक्टिव पेपर हो जीपीएस 2 हो जहाँ भी हो एसीसी 2 हो निहाती भाव में मो यूट्यूब चैनल तार समस्त वीडियो अच्छी शॉर्ट क्वेश्चन आंसर ताको टर्म एंड एग्जामिनेशन प्रिपेयर हूँ निहाती भाव में एथरक टॉप क्वेश्चन आसो असाइनमेंट ठू। तो नेक्स्ट वीडियो रे किसी नुआ टॉपिक विषय आलोचना करवा चैनल को सब्सक्राइब करूँ चैनल सहित लिंक रुहतु रोचे धन्यवाद।